अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सुन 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 रे नगरुआ के माई, कहवा से आइलै सकीना टच मोबाइल। सुन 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 रे नगरुआ के माई, कहवा से आइलै सकीना टच मोबाइल। कैसे चलेला एके छेड़ला हसे भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। सुन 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 रे नगरुआ के माई, कहवा से आइलै सकीना टच मोबाइल। कैसे चलेला एके पेरला से छेड़ला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। अरे ये भौजी दिह तू हमके सिखाई, कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल, बड़ा तू अनपढ़ समझ में न आई। हाँ ये भौजी दिह तू हमके सिखाई, कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल, बड़ा तू अनपढ़ समझ में न आई। कहेला राउर भैया ए बबुआ, कहेला राउर भैया ए बबुआ, हेंगा हो जाला के छेड़ला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। हाँ चोली में राखेलू हरदम मोबाइल, देखे में लागेला छोट बड़ साई। बरता लोग होता के बड़ाई, लुटना के मौगी चलावे मोबाइल। हाँ चोली में राखेलू हरदम मोबाइल, देखे में लागेला छोट बड़ साई। बरता लोग होता के बड़ाई, लुटना के मौगी चलावे मोबाइल। मिलता मजा काए बबुआ, मिलता मजा काए बबुआ, बतिया के तोरा पेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। हाँ धड़कन धनंजय से रोज बतियालू, राइटर थारू से मिले तू जालू। कराना बबुआ तू इतना शिकायत, ढेर जति बोलबा त करब पिटाई। हाँ सौरभ सवरिया से रोज बतुआलू, रोशन गौरव से मिले तू जालू।